जय जय मैया हो, मैया हो, अचरा के जय जय हो। मैया हो, मैया हो, अचरा के जय हो। मैया हो, मैया हो, अचरा के जय हो। मैया हो, मैया हो, अचरा के जय हो। झन झन करत वीणा के झनकार, झन झन करत वीणा के झनकार। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलार, हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी माँ। झन झन करत वीणा के झनकार, झन झन करत वीणा के झनकार। ओ निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी, ओ निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी माँ। सरस्वती मैया सुमरी, सुमरी लागों पैया। हो। वीणा के बजैया सुमति, कुमति के देवैया। सरस्वती मैया सुमरी, सुमरी लागों पैया। हो। वीणा के बजैया सुमति, कुमति के देवैया। त्रिगुण दास के सुन ले गुहार। त्रिगुण दास के सुन ले गुहार। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। जननन करत वीणा के झनकार। जननन करत वीणा के झनकार। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। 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 प्रेम से बोल सरस्वती मैया की जय। Hello, hello. सबले पहिली परम पावन धाम ग्राम नाहंदा के समस्त माता पिता, सियान सुजान, विद्वान, छोटे बड़े, लइका जवान सियान, गांव के जम्मो डीह डोंगर, देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, राम कथा आयोजन समिति के समस्त कर्णधार, जम्मो आधार स्तंभ, सक्रिय कार्यकर्ता, अधिकारी, पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, संचालक महोदय, माइक ऑपरेटर, कौशल्या भोजनालय के जम्मो जिम्मेदार भक्तजन, स्थानीय मानस परिवार के जम्मो कलाकार, गायक, वादक, वाचक, तीर तखार, अड़ोस पड़ोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी और माइक के माध्यम ले हमर आवाज जतका दुरिहा ले जात हे, जतका झन के कान तक जात हे, यहाँ से लेकर के वहाँ तक आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार, चंचल मानस परिवार, टोनाटार बलौदा बाजार के जम्मो कलाकार मन के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। समस्त माता पिता नमन भजन ल स्वीकार करहु और हृदय से आशीर्वाद प्रदान करहु। प्रसंग पुष्प के रूप में हमर ही समाय हे रामचरित मानस के छठवां नंबर के कांड। छठवां नंबर के कांड, जेला षष्ठम सोपान भी कहिथे, लंका कांड। कांड माने घटना होथे, लंका माने वो गांव के नाम हे, वो नगरी के नाम हे, लंका नगरी, ओला पुरी घलो कहिथे। जेन लंकापुरी हे निशाचर के बस्ती हे, वो निशाचर के बस्ती में एक झन महान आत्मा रिहिस हे, भक्त विभीषण। अंगद रावण संवाद अब, है ना, होही। दोहा क्रमांक, दोहा क्रमांक 18, 1 8, दोनों जोड़ देवे तो 9। नौ अक्षर में रामचरित मानस के नामकरण हो हे। नौ अक्षर तो रामायण लिखने वाला तुलसीदास जी के नाम हे, गोस्वामी तुलसीदास। चार अक्षर के गोस्वामी, तीन अक्षर के तुलसी, चार तीन सात, दो अक्षर के दास, सात दो नौ। नौ में नौ गिरहा होथे, और नौ में तो नौ झन से दुश्मनी नहीं करना चाहिए। मारीच प्रसंग में लिखा हे, नौ से कहूँ दुश्मनी करे, हाँ, तो फिर मरे। और अपन गाँव करा गोठ में बोलथन, नौ के बाद 10, 10 के बाद बस, जगह नहीं, खेल खत्म, पैसा हजम। तो और नौ में, हाँ, तो नौ के रहना चाहिए। तो अंगद महाराज ह रावण के दरबार में, गयउ सभा दरबार तब, सुमरि राम पद कंज। सिंह ठवनी इत उत चितई, धीर बीर बल पुंज। रावण के दरबार में गिस, बस अगल बगल देखत ताकत गिस। कइसे देखत ताकत गिस? तो देखे देखे म अंतर हे। रावण के बारे में घलो लिखा हे रामायण में। जब माता सीता के कुटिया में गिस ना, मारीच ला मिर्गा बना के भेजिस अउ अपन साधु रूप में गिस, तो उहू ह एती ओती ला, हाँ, झांकत ताकत गिस। अंगद घलो आजू बाजू ला देखत ताकत गिस, लेकिन अंतर हे। ये जगह शेर के समान चले हे। बता, कतका हे निशाचर मन लंका में, तो ओकर कोई गिनती नहीं हे। वो लंका में कोन जाही गिनती करे बर? जेन जाही तेकर गिनती एती कम होही। लंका जाही तेन लहुट के वापस आबे नहीं करे, वो तो उही डहर ओकर काठी माटी पर जाही। लखन श्री रामचंद्र की जय। निशाचर मन ले उबरबे नहीं करही। जेन लंका में कोनो ऊपर डहर ले उड़ के नहीं जा सके, खाल्हे डहर ले कोनो तौर के नहीं जा सके, उड़ के जाही तभो मरही, अउ समुद्र में तौर के जाही त बूड़ के मरही। ऊपर डहर ले उड़ के जाही त उड़ही तभो मरही, अउ बूड़ही। ईत के न ऊत के, बेंदरा मरे कूद के। परवस क्या है, परवसती है, सब भांति मौत ही आई है। इस ओर कुएं में गिरना है, उस ओर गिरे तो खाई है। इतना दुर्गम लंका है, चारों मुड़ा समुद्र है, तेकर बीच में लंका है। एक ठन पर्वत ह सुबेल पर्वत है, एक ठन ह नील पर्वत है, एक ठन ह सुंदर पर्वत है। लड़ाई के मैदान तो सुबेल पर्वत में है, रंगमंच सुबेल पर्वत में है, जिहाँ राजा रावण ह जें खा के नाचा देखे, गायन वादन, नृत्य। खान सामा जी महाराज परिया हाजिर करो, ऐसे रहे रावण के गा, परिया हाजिर करो। उही लड़ाई के मैदान घलो है रावण के। ओकर बाद नील पर्वत में अशोक वाटिका रहिस हे, सुंदर पर्वत में लंकापुरी बसे रहिस हे, ऐसे सुने में अउ पढ़े में मिलथे। तो अंगद कइसे चले हे? लंका निशिचर निकर निवासा। लंका निशाचर के बस्ती हे, तिहाँ एक अकेला मायने रखथे गा, एक अकेला अंगद हे, बाली पुत्र अंगद। एक ठन ला गद किथे, एक ठन ला अंगद किथे, एक ठन ला गदगद किथे, अउ ओकर ले जादा होही तहने गदगद गदगद किथे। लखन श्री रामचंद्र की जय। ये सब ख्याल करे के, इही ल समझना हे। ये गांव अच्छा गद बोलथे नहीं किथन, होही ताय तक। जेन गांव ह धनाढ्य रहिथे, जिहां के व्यवहार अच्छा रथे, वो गांव ह गद बोलथे। ठीक है, अब आदमी के हृदय ह गदगद कब होथे? जब कथा सुनत सुनत भाव में डूब जाथे, तब गदगद हो जाथे, अउ गदगद ले कथा के भाव में फिन जाथे। ठीक है, अउ पानी कहूँ रात भर गिरे हे, तो वो काय, वही हरे गदगद गदगद, रात भर गिरे हे, गदगद गदगद। अउ कोन हरे गद? ते दे डेरी हाथ में बजावत हे हमर राम कुमार वर्मा जी हे, वो गद हे। अउ तिड़िंकी हे। ओसने किथे, तिड़िंकी ल देखिसे, तबला बाई हाथ में बजत हे, डेरी हाथ में गद बजत हे। हो गे? अच्छा, गद नहीं कहाथे, ऐसे घलो नहीं किथन। अच्छा, गद नहीं कहाथे, हाँ, गदना चाहिए। त तो गदकना चाहिए घलो किथे। हाँ, लखन श्री रामचंद्र की जय। बहुत सुंदर शब्द हे हमर छत्तीसगढ़ी में। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोन संग नाप गा, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोन संग नाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। तो अंगद चले हे तो बघवा बरोबर चले हे गा। जेन बघवा के बारे में सियान मन बताथे, बघवा जब रात के सन्नाटा में चलथे, कोई पेड़, रुख राई के नीचे से जब गुजरथे बघवा ह, तो रुख राई के दियार घलो ह झर जाथे। हो गे। अउ बघवा के कान बहुत तेज रहिथे, ते बइठे हे, अब एक गोड़ ले एक गोड़ म अइसे मड़ाए हे तेरे, अउ गोड़ ल कहूँ हल्का से अइसे उठाबे, हाँ, तो उहू ल सुन डरथे कहिथे, यहाँ तक कि सुने मैं बचपन में। हे ते गोड़ अइसे म सटाए हे, अब एक गोड़ ल उठाबे, तो आवाज करथे, जेकर गोड़ हे तेने नहीं सुन सके वो आवाज ल। हे ते अइसे, अब निकालना हे अइसे, हो गे। त ते अइसे बइठ जा। वो झांक झांक के देखत हे। लखन सिया रामचंद्र की जय। हे ना? ओसने नस धर लेथे। सज्जनो, माने आँखी में देख के सुनबे ना तो पूरा पूरा संतुष्टि होथे। घर ले बइठ के सुनबे तभो सुनाथे, सबो सुनाथे। लेकिन इहाँ जेन स्टाइल दिखाए जाथे, वो घर ले नहीं दिखे, इहाँ आबे तभे दिखथे। माने बघवा कान बहुत तेज होथे। 12 आदमी के ताकत एक ठन भैंसा में रहिथे, 12 भैंसा के ताकत एक ठन हाथी में रहिथे, अउ 12 ठन हाथी के ताकत एक ठन बघवा में रहिथे। तब ओला जंगल के राजा नियुक्त करे गे हे, चुने गे हे। उही बघवा हे जेन ह माता दुर्गा के सवारी हे, अउ माता दुर्गा के सवारी हे, तेकरे सेती कहे जाथे माँ शेरों वाली। हाँ, माँ शेरों वाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो बघवा सही चलत हे अंगद महाराज ह। काबर? तो वो तो कहीं गलती करेच नहीं हे, काला डर्राही? अउ गलती नहीं कराय तेन कोनो ला डर्राबे नहीं करे, अउ डरना भी नहीं चाहिए। अउ जेन डरपोकना टाइप के होथे, ए दुनिया में आदमी पसंद नहीं करे। ओला मत बलाबे, ओला मत बलाबे, वो डरपोकना वाली हे, छोटे करेजा के। आदमी अइसे बोलथे, जाना माना ओकर भीतरी में खुसर के ओकर करेजा ला नाप डरे हे। वो छोटे करेजा के, डरपोकना टाइप के, वो पल्ला तान दिही वो। गब्बर सिंह ये कहकर गया, जो डर गया सो मर गया। हो गे। हमर चलती फिरती गांव देहात में बोलथन, जइसे नाहंदा गांव हे तो मोर टोनाटार घलो ह गांव हे। हो गे। कितना सुंदर सुंदर शब्द बोले सियान मन। गब्बर सिंह ये कहकर गया, जो डर गया वो मर गया। तो जेन ह कहीं गलती नहीं कर रहा हे, वो डर्राही तो डर्राही काला, वो कोई नहीं डर्रावे। सबसे बड़ी बात तो अंगद महाराज के सिर में भगवान राम के छत्र छाया हे, ओकर हाथ हे, ओकर आशीर्वाद हे। काबर राम के ही प्रणाम करके ओह आगे बढ़े। सुमरि राम पद कंज। कुछ भी कार्य करना हे तो आज भी रामायण मंडली वाले मन के मुंह ले सुने हो ना, तो आओ सबले पहिली गजानन स्वामी के, हाँ, वंदना कर लेथन, माता सरस्वती के वंदना कर लेथन। अइसे तेकर बाद फिर वो कलाकार के कलाकारी हे, आगे बढ़थे। तो कहीं न कहीं, कहीं न कहीं वंदना बहुत जरूरी हे। जेन ला इष्ट मानथस, तो इष्ट के अपन सुमरन कर ले। घर के डीह डोंगर देवी देवता उहू ल सुमर ले, इहें बइठे बइठे नाहंदा म। ये सुरता करत रहे माता राम हो, ये हम नाहंदा हे, हमर डहर हवय तेन पहांदा हे। लखन सिया रामचंद्र की जय। ठीक हे। अउ हमर चेतन लाल देवांगन जी के गांव, पंडवानी वाले गांव हे, पहांदा हे। सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, सियान मन बड़ा सुंदर सुंदर नाम रखे हे। नाम का कतको ठन गांव के नाम हे, आड़ा तिरछा घलो हे, टेड़गा बेड़गा घलो हे, लेकिन ओला नाम ल मत देख, उहां रहिथे तिकर मन के व्यवहार ल देख, ओकर भाव ल देख। लखन सिया रामचंद्र की जय। तो भगवान राम के वरद हस्त छत्र छाया, भगवान राम के दोनों हाथ के छइहां, भगवान राम के आशीर्वाद, शुभकामना, काकर? सब बानर भालू मन के शुभकामना जेकर ऊपर में हो, तो दुनिया ले ओह, दुनिया में डर्राबे नहीं करे। ओह जाको राखे साइयां, मार सके ना कोय, बाल न बांका कर सके, जो जग बैरी होय। हनुमान जी एक अकेला गे रिहिसे, कोनो ओकर बाल बांका करिन? नहीं कर सकिन। अउ हनुमान जी उल्टा उंकर लंका म भुर्री बार दिस, भर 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 भर। अउ कोनो छूटे छुटाए झन राह के, अउ घूम दीजिए एक भांवर। हाँ, मांदी मेला में घूम देथे नहीं, अउ कोनो ले लुआए घुमा दे भाग साखी के। दूसरिया, तीसरिया, हैं? काबर कढ़ी आवत हे, कहिथे, तउ झोंका लेथे, दू गांव तो देखा, कढ़ी आवत कहिथे। कढ़ी माने का, कोनो बढ़ी? सियावर रामचंद्र की जय। कोई बाल बांका नहीं कर सके हनुमान जी के। जब हनुमान जी के बाल बांका नहीं कर सके, तो अंगद के कोन बाल बांका करही? लेगही राम, हाँ, त राखही कोन? हमर छत्तीसगढ़ी गोठ हे। लेगही राम, त राखही कोन? अउ राखही राम, त लेगही कोन? लाख चाहे इंसान, तो पर भी कुछ ना होता है। संसार में वही होता है प्यारे, जो मंजूरे खुदा होता है। तो अंगद महाराज रावण के दरबार में एकदम बघवा बरोबर चलत हे। अउ बघवा जब दहाड़थे, हाँ, तब जंगल ह पूरा थर्राथे, डर्राथे, कांपथे। नान नान छोटे छोटे जीव जंतु मन ह लुकाए रथे, सपटे रथे, दबके रथे। तब ओला जंगल के राजा कहे गे। आज अउ अंगद महाराज दरबार में जाए के पहिली का कर डरे हे? तो रावण के एक झन बेटा ल मार डरे हे। अब बताओ, ओकर बाद भी ओकर देह नहीं घुरघुरावत हे। हनुमान जी के, अंगद के जगह में कोई दूसरा होतिस तो उही जगह लहुर जातिस, ये तो का कथे, मर्डर केस हो गे। हैं, खुसरते साथ। अउ जतका ओकर संगवारी खेलत रिहिस, रावण के बेटा के संगवारी, तो ओमन तो जाके बताबेच कर दिस। वो बेंदरा ह तो महाराज, राजकुमार ला खतम कर दिस, अलगा के चार दिस, प्राण छूट गे। ओ तो गिरिस तेन ह उठबे नहीं करिस, उठा उठा के देखेन हमन, ओ तो दुनिया ले उठ दिस। त ले बता फेर अंगद के ऊपर का कार्रवाई करे जातिस? ओला सीधा सीधा फांसी में टांग देतिन, सूली में टांग देतिस, या फिर बम से उड़ा दिए जातिस। माने खुसरतीच म अंगद एती ले जात हे, त रावण के बेटा, ओकर का नाम रिहिस हे? अहिकंठ। ओकर नाम अहिकंठ रिहिस। अब खेलत हे। अब लइका मन जब भी खेलथे, त अपन धुन म खेलथे, बिधुन होके खेलथे। तेती ले मोटरसाइकिल में जात रहिबे, पीप, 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 कतको हारन बजाव, लइका मन नहीं सुने। हाँ। ते बजावत हस तेन पीप, पीप, ओमन टीप, टीप। ओमन रेस टीप खेलत हे। ते पीप खेलत हे, तो तोर पीप ल रेस टीप वाले ह नहीं सुने। तो फटफटी वाला एक साइड से ढील लगा के गाड़ी निकालथे। ओसने ढंग के अंगद ह, ए लइका मन ल डिस्टर्ब काबर करंव, व्यवधान उत्पन्न काबर करंव, बिलांग काबर डारंव। एकर सेती एक अंगुरी से बुलकत रहिस हे। तब रावण के बेटा देख डरिस हे अंगद ल। तब किहिस, "खबरदार, आगे कदम बढ़ाएगा तो जान से जाएगा। तेरे को मालूम नहीं मैं कौन हूँ। मैं राजकुमार यहाँ का हूँ, बोटी बोटी निचवाऊंगा।" हैं? हाँ। खबरदार, आगे कदम नहीं बढ़ाएगा तो। इस असभ्यता का बदला बनरे अभी चखाऊंगा। मैं राजकुमार यहाँ का हूँ, बोटी बोटी निचवाऊंगा। अउ तब अंगद किहिस, सोनी कुटिया से जनक नंदिनी जानकी के हरण करके तोर ददा ह लाय हे, अउ ते मोर करा होशियारी दिखात हस। अरे, बहादुरी तो तब रहिस बाबू, जब तोर बाप ह धनुष यज्ञ में जाके धनुष उठा के धनुष खंडन करके सीता जी ला लातिस, हाँ, तब जातेन, जानतेन कि हाँ, तोर बाप के 20-20 भुजा में ताकत हे, दमखम हे। त चोट्टा कुकुर बरोबर, हाँ, इही जगह लिखा हे। इत उत चितई चला भड़िहाई, सो दस शीश स्वान की नाई। कुकुर बरोबर राजा रावण हा माता सीता के कुटिया में ताकत झांकत गे रिहिस माता राम हो। अउ सब झन जानत हव, पोंसवा कुकुर के अलग स्वभाव रहिथे अउ ढिल्ला चरत तेकर अलग भाव रहिथे। ओलकी कोलकी झांकत रहिथे, कनकी कोंढ़ा ल ताकत रहिथे, मरे के पारी में सुक्खा खजरी खर खर घांसत रहिथे। सुन्ना घर म खुसरत रहिथे, कांदी ल खा के उछरत रहिथे, 15 दिन के सुक्खा हाड़ा ल ठेठरी ह थुथरत रहिथे। फोकट के दांत देखावत रहिथे, हाड़ा म दांत रचावत रहिथे, जात सगा ल बरनी बरनी देख देख गुर्रावत रहिथे। भूखे लांघे कभू ठेंगरी के मार त कभू बहिरीच के मुठिया खात रहिथे। खावे खावा किंदर किंदर के बिरथा जनम गंवावत रहिथे। अउ तू अइसे कहूं बलाय तहन बाहरी अस डोलावत रहिथे। कतको झन ल दाब दिस, कतको झन ल चाब दिस, माई कुकरी ल हटक दिस, तहन खेत कोती खसक दिस। खेत कोती बेंदरा कुदाय बर गे रिहिस, बेंदरे कुदा दिस। बेंदरा के डर म घर कोत लहुट गे, खा लिस, पी लिस, बिना धाम जाके सुत गे। अउ सुत उठ के कोन मेर आथे कुकुर मन ह? त जिहां राम रमायन तिहां कुकुर कटायन। कुकुर कटायन। लखन सिंह रामचंद्र की जय। जब दूसर के घर में खुसरथे कुकुर ह, तो हकीकत में बिल्कुल अइसे कलाथे, अइसे देखत देखत खुसर, धुरा अइसे कहिके, "नहीं मातराम, मैं गली रद्दा ल भुला गे रहेंव भाई, मैं दर्रीपारा जात रहेंव।" माने एकदम अलर्ट हो जाथे। माने वो सोचथे कुकुर ह कि मोला कोनो नहीं देखत। ठीक है, लेकिन जेन ह ओला देखत हे, तेन ल वो ह दूर रहे, अइसे कहिके बिल्कुल तनी से बिना बाजा के डांस शुरू कर देथे। नहीं माताराम, हमर बड़े दाई घर होही कहिके जात हे। बिलई ल देखे हो, बिलई जब चोरकट्टी दूध पीथे त कइसे पीथे? जान डरथे हो, बंगुनिया म दूध हे। त दूध ल पिए के पहिली, वो बंगुनिया मुंह ल खुसेरे के पहिली आंखी ल कड़िक के मूंद देथे बिलई ह। जब कड़िक के आंखी ल मूंद लिही, त कोनो दिखही ओला? कोई नहीं दिखे। जब अपन आंखी ल मूंद देथे, जब कोई नहीं दिखे, बिलई खुश हो जाथे, "अच्छा होगे, मोला कोनो नहीं देखत हे। अच्छा होगे भगवान, मोला कोनो नहीं देखत हे।" अउ जइसे वो बिलई ह वो बंगुनिया मुंह ल खुसेरथे, है ना, अउ कभू कभू तो वो बंगुनिया ओकर मुंह ले निकलबे नहीं करे। भड़र भड़र ओती, भड़भड़ भड़भड़ एती। जब चरस से सुटी में पीटथे ना, तब कथे, "रे बाप रे, कोनो न कोनो देखत हे मोला।" सबके अलग अलग स्टाइल हे। रामायण गाने वाला कलाकार मन के अलग अलग शैली हे, ओसने हर जीव के अलग अलग शैली हे। होगे? सो 10 सीस स्वान की नाईं, इत उत चितई चला बढ़ियाई। इही बात ला अंगद रावण के बेटा ल बोले रिहिसे, रावण के नादान छोकरे, हो जा अब तैयार, दूध न सूखा होंठ का, बने हे तहसीलदार। अरे, तैं ओकर बेटा अस बाबू, जेन ल मोर बाप अपन खखौरी म चपके रिहिसे। मैं ओकर बेटा हूँ, जेकर बाप के खखौरी म तोर बाप ह चपकाए रिहिसे। वही बात ल घुमा के बोल दिस। हाँ, तैं ओकर बेटा अस, जेन मोर बाप के खखौरी म चपकाए रिहिसे, मैं ओकर बेटा हूँ, जेन तोर बाप ल चपके रिहिसे। ले आए हो पर नारी को भिक्षुक बाबा बन चोरी से। अरे तारीफ तुम्हारी तो तब थी, लाते लड़कर सहजोरी से। हम बाली राज के बालक हैं, जो अपने बल में पूरा था। अरे तू क्या है रे, तेरे बाप को भी 6 मास कांख में रखा था। अब समय हमारा आता है, ठहरो तुमको दिखलाएंगे, लंका में करके भीषण संहार सीता माँ को ले जाएंगे। तो लंका में बाबू, अभी तो मैं अकेला आए हंव, पूरा दल बल सहित आबो। हाँ, तो उही दिन फेर मातर करबो। अउ मातर का करबो, तुंहर पूरा लंका ल चातर करबो। प्रेम से बोल अंगद महाराज की जय। अंगद घलो जवान हे, रावण के बेटा उहू जवान हे, अउ सब झन जानत हे जवानी अवस्था में जोश ज्यादा रथे, टेंशन ज्यादा रथे, मानसिक गर्मी, शारीरिक गर्मी अलग रथे। मारबे करिस रावण के बेटा लात उठा के अंगद ल, त अंगद ह त बेंदरा हे, अउ बेंदरा मन के पकड़ ल सब झन जानत हे। वो कतको कूदही, कतको फांदही, एक ठन पत्ता ओकर हाथ में रहिस हे। अगर कहूँ डारा ल गिर जही बेंदरा, हाँ, त पूरा ओकर डिहवार मन ओला छोड़ देथे। तन चार के लाडू खवाथे, तब मिलाथे। होगे? माने वो रुख राई के ही जानवर हे बेंदरा, भुइयां के जानवर नो हे। अउ इही ल सियान मन बोले हे, डार के चूके बेंदरा अउ समय के चूके किसान। ओहो, उही बखत बियास दे रहितेंव त धान बढ़िया हो जे रहितिस। बियासीच बखत कहूँ तिंवरा ल डार दे रहितेंव त अभी तक ले बढ़िया, हाँ, काहीं न काहीं ठेठरी खुरमी बर, हाँ, कोंढ़ा भूसा बर हो जतिस, चुनी बर हो जतिस, दार दरिहन बर हो जतिस। त डार के चूके बेंदरा अउ समय के चूके किसान। जब कूद के लात मारिस अंगद ल रावण के बेटा, कबड्डी खिलाड़ी कस, धरबे करिस जे घुटवा में ला, घुटवा में गांठ पर आ रहिथे। हाँ, छूटे नहीं। धरबे करिस, धर के से टांग दिस। टांगे के बाद तीन भांवर घुमाइस, अउ घुमाए के बाद सीधा धोबी पटकान पटके हे लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, अउ जब पटकिस ना, गही पद पटकेउ भूमि भवाई, तेहि अंगद कहूँ लात उठाई। उठाई। इही जगह चौपाई लिखाय हे। इतना भगाने तहन ओ लइका मन के भयंकर भागिस गा, अपन अपन घर में जाके खुसर गे। तेहि अंगद कहूँ लात उठाई, तेहि अंगद कहूँ लात उठाई, तेहि अंगद कहूँ लात उठाई, तेहि अंगद कहूँ लात उठाई। तेहि मोचन हो। संकट मोचन हो। शंकर की तरह त्रिलोचन हो। त्रिलोचन हो। तुम सचमुच संकट मोचन हो, शंकर की तरह त्रिलोचन हो। तुम सचमुच संकट मोचन हो, शंकर की तरह त्रिलोचन हो। जिस पर हो तुम्हारी कृपा, उसे कभी कष्ट न हो, कभी सोच न हो। कभी कष्ट न हो, कभी सोच न हो, कभी कष्ट न हो, कभी सोच न हो। चिंता को जो काट के रख दे वो, चिंता को जो काट के रख दे वो, तलवार तुम्हारी आंखों में। हे मारुति, हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। जय जय बजरंग बली, जय हे बजरंग बली। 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 जतका रावण के बेटा के संग म खेलत रहिन, तेमन भाग गे, 9 2 11, ए पारा ले वो पारा। घर म जाए के बाद कोई ल नइ बतावय। अब बतावय त अतके बतावय, वो बेंदरा फेर आगे माताराम, वो बेंदरा फेर आगे। इधर खुरखुर मताही हो। माने उहीच बेंदरा अइसे लगे, हनुमाने जी अइसे लगे ओमन ला, लंका वाले मन ला। अतका काम करे के बाद भी अंगद के शरीर में जरा भी डर नहीं। अउ तब वो चले सिंह ठावनी इत उत चितव धीर बीर बल पुंज। हो गे। नहीं त कोनो न कोनो बेरा में त रावण तक के दुखद समाचार ह पहुंचबे करही। त ये सब काम काबर करे हे अंगद ह? त राम स्पष्ट बोले हे अंगद ला, हमर मन के काम हो जाए अउ रावण के कल्याण हो जाए, बस अतके बोले हे। अउ अंगद, तो अंगद चतुर हे, बलवान हे, गुणवान हे। परम चतुर मैं जानत अहूँ। स्पष्ट भगवान राम बोले, भेजे के पहिली, आशीर्वाद दे के पहिली बोले हे। बहुत बुझाई तुम्हहि का कहेउँ, अउ परम चतुर मैं जानत अहूँ। अउ अंगद घलो कहे, प्रभु, जब हनुमान जी महाराज उहाँ जाके आपके काम करके आ गे, हाँ, तो मोरो जीवन में, मोरो मन में भाव हे कि महूँ आपके एक छोटे मोटे काम ल करके अपन आप ला धन्य बनातेंव। जिस जन पर कृपा आपकी हो, वह जाकर लड़े रसातल तक। निर्भय है उसको भय न कहीं उदयाचल से अस्ताचल तक। निश्चय ही धाक जमाऊंगा मैं रावण की राजधानी में। प्रभु आपका प्रताप ही ऐसा है, पत्थर तैरे हैं पानी में। मैं भी श्री हनुमत के समान सेवा करने को उत्सुक हूँ। मेरे सर्वज्ञ आज्ञा दो, सेवा करने को तत्पर हूँ। ये जो सब प्रसंग मिलत जाथे, सब तन दिमाग में रहिथे तेन ह आवत जाथे। अइसे तन कहाँ कतेक ले याद करके राखबे, कतेक ले डायरी रख के इहाँ पलटावत रहिबे पत्ता ला, हैं? सज्जनो, स्पष्ट बोलिस, मैं जन हूँ प्रभु, मैं जन हूँ। आप कोन हो? तो आप जनार्दन हो। मैं अंश हूँ, आप अंशी हो। आपके काम ल कोई नहीं कर सके, लेकिन आपके यह महानता हे कि मोर जइसे तुच्छ सेवक ल कार्यकर्ता बना के जिम्मेदारी सौंप के भेजत हो। मैं भले ये पंपापुर के जुबराज हूँ, लेकिन आपके सेवक कहलाए में मोर कोई वजन कम नहीं होय। जन से हो कार्य जनार्दन का, इससे बढ़कर सम्मान नहीं। युवराज आपका दूत बने, इससे घटता है मान नहीं। मैं भी श्री हनुमत के समान सेवा करने को उत्सुक हूँ। मेरे सर्वज्ञ आज्ञा दो, सेवा करने को तत्पर हूँ। काबर कोनो दिन अंगद घलो कहे रिहिसे कि मैं ए पार ले ओ पार जा सकथंव, लेकिन किंतु परंतु आगे तहाँ। लेकिन किंतु परंतु के बाद ना ज्वालामुखी फूट सकथे या भूकंप आ सकथे। कइसे नहीं आए मन हर, अरे बस निकलने वाला रहेगा, लेकिन, लेकिन, काय हो गे? समधी ओतके बेर आगे ना। मगर, कतको झन मगर कथे। बस रामायण सुने बर जाहूं त कहात रहे हम मगर, हाँ, त जान ले मगर ओकर गोड़ ल धर ले। लखन श्री रामचंद्र की जय। सबके अलग-अलग आदत रहिथे, समझे? कई झन गोठ ल शुरू करे के पहिली, समझे? त काहे कहिबे त समझहूं, तोर गोठे पूरा नहीं होय, समझे? काला समझबे? नहीं समझे? त काला समझहूं? रंग रंग के शैली हे। हो गे। मोरो बड़ अकन शब्द ल गौर करे करे त हो मन ह महूं कहात हंव, है ना? कि टमाटर वाले का का शब्द ल ज्यादा बोलथे। मैं जयकारा ज्यादा बोलात हंव, लखन श्री रामचंद्र की जय। अब कोई जयकारा बोलावे चाहे झन बोलावे, मोला कोई शिकवा शिकायत नहीं रहे। ठीक है? कारण जब मैं जय बोलाहूं, ओकर तो पोगरी फल ला मैं पाहूं, एमा बंटवारा कोनो नहीं चले सके। सज्जनों, चलिस अंगद हर सीधा दरबार में चल दिस। अच्छा, कोनो आदमी ह कोनो ल कहूं फांसी में लटके देख डरिस हे, सबले पहिली खेत खार में, त ओ कोनो ल नहीं बतावे डर में। ककरो करा गोठियाहूं तहन वो ह ओकर करा गोठियाही, वो ह रामलाल करा, वो ह श्यामलाल करा, तो वो ह रमेश करा, वो ह तहन रमेश ह सुरेश करा गोठियाही। अइसने अइसने तहन ले थाना तक के मोर बात चल दिही, बुलाओ उसको परदेसी राम को। वही सबले पहिली देखे। कानून के पचड़ा में आदमी पड़ना पसंद नहीं करे। वो सबले पहिली देखे रहिथे फंसियारा ला। हाँ, जब ओकर खात खवई हो जाथे, पूरा केस ह फाइल में बंद हो जाथे, अउ तब कहिथे, "ओ, ओला त मैं पहिली देखे रहेंव भैया।" तब का होने वाला है? तब तो ओकर बुलाव उलाव कुछ नहीं होय, काबर वो केस ह दब गे। अउ जतके कार्रवाई होना रहिस तेन हर हो गे। आदमी ओकर बाद बताथे, ए गोबर से जाथे त मन जल्दी देखथे। ओ झन पूछ तहन झउहा अंते, गोबर अंते, अपनो अंते। सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, तो उसने ढंग के रावण के बेटा ल मारिस ना, तो सबले पहिली ओमन कोनो ला नहीं बताइस। कारण कि हमरे बुलावा होही रावण सरकार करा। त कस रे, जब वो बेंदरा मोर बेटा ला अकेल्ला ल, एके झन ल मार दिन, मार दिस एके झन ह, हैं? त तुमन अतका झन मिल के ओला नहीं मार सके। और यहाँ खबर बताने आए हो, सरकार बहुत खुश होगा, शाबाशी देगा। हैं? आपका नमक खाए सरकार। हाँ, अब गाली खाओ, उसके बाद फिर गोली खाओ। सियावर रामचंद्र की जय। माने कोई भी धारा लागू कर सकथे या फिर रावण खतम घलो कर सकथे। तुम वो एक अकेला मोर बेटा ल मार दिस, मोरे गांव में आके मार दिस, मोर गांव के गली में मार दिस लंका में, अउ तुम अतका झन मिलके वो एक अकेला ल नहीं मार सके। हनुमान जी ल घलो पूछे रावण ह गा, तू कौन कहाँ से आया है, अपनी बात बता वन रे। उजाड़ा है मेरा अशोक वाटिका, कारण क्या था बता वन रे। उजाड़ा है मेरा, मारा है मेरा यक्ष कुंवर, तो क्यों न तेरा संहार करूं। तू ही न्यायी बन कह दे, तुझसे कैसा व्यवहार करूं। मार दिए जाए या छोड़ दिए जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किए जाए। तैं काबर मारे? तो हनुमान जी कथे, शुरुआत ओमन करिन हे, पहिली ओमन मोला मारिन हे, जिन मोहि मारा ते मैं मारे, अउ तिन पर बांधेउ तनय तुम्हारे। पहिली शुरुआत मैं नइ करेंव रावण, तोरे रखवार मन पहिली मोला मारिन हे, अउ जे मन मोला मारिन हे, ते मन ल मैं मारे हंव। काबर उधारी करे के मोर आदत नहीं। हाँ, मैं बिल्कुल नकदी वाले आंव। रोक भाई ठोक, उधार भाई खसक। हैं? आगू म आगे, हाँ, तो टोटल धर के मसक। मैं एक अकेला मारे हंव तो ओतका झन मर गे। ओमन ओतका झन मिल के मोला नइ मारे सके। मैं मारे त मर गे, गलती उंकर हे। जाके पूछो मोला काबर मर गे। अइसना बोले हनुमान जी का। त फल फलहरी ल काबर खाए? त खाए के जिनिस तेकर सेती खा देंव। काकर आदेश ल मांग के खाए हे? अपन महतारी सीता के आदेश ल मांग के, आदेश मांग के, सुनहु मात मोहि अतिसय भूखा, लागि देखि सुंदर फल रूखा। अपन महतारी ल पूछे हंव, तोला काय पूछों मैं? फेर तुमन ओतेक बड़ बगीचा लगाए हव, ओतका सुंदर सुंदर रुख राई लगाए हव, न तुमन केरा ल खाव, न सेब फल ल खाव, न अंगूर ल खाव, हैं? लंगूर ल खा देथव। त तुमन नहीं खाव, त मैं खात हंव। अउ पेटे भर तो खाए हंव, अउ खाए के जिनिस हे, तेकर सेती खाए हंव। रावण फेर पूछिस नहलम दहला, त डारा टांगा ल काबर टोरे होबे? त हनुमान जी कथे, हमर सुभाव हे, जब तैं अपन सुभाव नहीं बदलत, त हमन अपन सुभाव ल काबर बदलबो? अरे, हमर कूदे में दू ठन डारा नहीं टूटी, त काय बेंदरा? हमर कूदे म चार ठन खपरा नहीं फूटी, दू ठन कंडरी दोलखा नहीं होई, त काय बेंदरा? कपि सुभाव ते तोरेउ रूखा। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान जी, जय। हनुमान जी महाराज की जय। सज्जनों, आज जब अंगद रावण के दरबार में जब उपस्थित होइस, सुनत बिहसि बोला दस सीसा, आनहु बोली कहाँ कर कीसा। मेन दरवाजा में, मुख्य दरवाजा में जेन द्वारपाल रहिस ना, तेन ल अंगद किहिस, तुरंत जाओ और अपने बाप को बताओ, रावण को, कि अंगद नाम का एक बानर आया है, वो तो झझके म ओकर नाम ला भुला गे गा। कइसे हंफरत हव रे? रावण कहाथे ओमन ला, द्वारपाल मन ला, कइसे हंफरत हव रे? अरे, एक झन बेंदरा हे महाराज। बेंदरा के नाम ला सुनिस त रावण के देह घुरघुरा गे, इधर फेर बेंदरा किथे रे? भुर्री अस बारे हे मोर आगू म, पूरा लंकापुरी ला कुछ नहीं कर सकेन हम, हाँ। फेर बेंदरा हे किथे, एक काम करो, ओला आदर सम्मान सहित, हाँ, आदर सम्मान सहित लाओ, उदरना कुचकना, वो उसको प्रताड़ित भी नहीं करना है, आर्थिक, शारीरिक, मानसिक कोई प्रकार से दंडित नहीं करना है। आनहु बोली कहाँ कर कीसा। मैं देखना चाहता हूँ बानर कहाँ से आया है, क्यों आया है, किससे मिलने आया है, उसको बुला करके लाओ। इतना सावधानी से रावण बोले गा, हाँ, अउ डेनियावत लाओ, अइसे नहीं कहे। बांध के लाओ, ओसने नहीं कहे। विभीषण बर शब्द लागू होय, है ना? विभीषण बर ये बात लागू होय कि रावण के भाई हे प्रभु, ओला बांध बंधा के राखतेन। अइसे बोले, सुग्रीव बोले। लेकिन अंगद के बारे में रावण अतका बोले के हिम्मत नहीं करिस गा, काबर ओकर हिम्मत तो पस्त होगे बपुरा गा। हाँ, बैटरी डाउन होगे हे दिन के। लखन श्री रामचंद्र की जय। अब चलिस। आय अस पाइ दूत बहु धाये। त एके झन दूत जाके घलो बुला सकत हे जी का, आइए, हम आपका स्वागत करते हैं। अंदन बंदन चंदन, आइए, आपका लंका में आपका हार्दिक अभिनंदन। पधारिए, आप आए, बाहर आई, ऐसे सम्मान में कुछ बोलती, एके झन बुला के ला सकते नहीं। तही बर जाना रे, नहीं भाई, मोला डर लागथे यार, मोला डर लागथे। अब्बड़ झन जाके जुर मिल के ओला धर के लेइन अंगद ल, सम्मान सहित लेइन गा। एक आदमी के सम्मान बर तें अकेला जानत हे, तो आदमी के वजन उतना ज्यादा नहीं जनावय। अउ पूरा समिति जुर मिल के सम्मान बर जात हे, एक बर अनेक मिल के जात हे, तो देखिए मन जान जाथे नहीं, बने पहुंचे हुए रे, बने पहुंचे हुए, बने दमधरहा टाइप के हो, तभे बाजा जी धर के गावत बजावत लावत हे। हाँ, लावत हे। ठीक है, तो आज आय अस पाइ दूत बहु धाये, अउ कपि कुंजरहि बोलि लै आये। चलो महाराज, आप निवेदन है, हमर निवेदन स्वीकार करो, अउ हमर महाराज दशानन आप ला सादर बुलाए। अब चलिस अंगद ह। अब रावण ह अपन धाक जमाए बर का करे रावण ह, वो चारों तरफ में दर्पण फिट कर दे। आज पिक्चर में घलो दिखाथे, एक एक कलाकार ला सैकड़ों एहम दिखा देथे। आज मशीन के युग है, कलयुग है। तो रावण चारों मुड़ा दर्पण लगाए रहा है, अउ चारों मुड़ा दर्पण में अपनेच दिखे। हाँ, दूसर देखतिस ना, अरे बाप रे, सैकड़ों रावण दिखत हे अइसे, तो झझके में ओकर टोंटा सुखा देतिस। अंगद बैठिस, अउ अंगद बैठे, बैठे के बाद अंगद दिख दसानन वैसे, सहित प्राण कज्जल गिरी जैसे। कज्जल गिरी पर्वत के समान रावण दिखत हे। हाँ, ओकर भुजा उजा हे तेन ह डारा टांगा कस दिखत हे। 20-20 ठन भुजा हे रावण के, 10 ठन मुड़ हे, सिंहासन में बैठे हे। ठीक, तो कज्जल गिरी पर्वत का, जेन कज्जल गिरी पर्वत में प्राण, हाँ, वो जीवित हे वो। अइसे दिखत हे। अंगद बैठते साथ फेर पूछिस, मेघनाथ ला पूछिस, चारों तरफ ला देख लिस त रावणे रावण दिखे। तो अंगद किहिस, ए मेघनाथ, मैं सुने रहेंव तोर पिताश्री एके झन हे। तोर बाप ला मैं सुने रहेंव, एके झन हे, लेकिन इहाँ देखा तो तुम लोग कई झन दिखत हे, तोर असली बाप कोन हे? रावण कथे, डेकोरेशन बंद करो रे, तुरंत डेकोरेशन बंद करो, बटन दबाओ। अब एके झन दिखे ल अंगद ल, अपने भर रावण भर। अउ माने रावण सोचे रहिसे, नहलम दहलम मैं फेंकहूँ, अउ तुरुप के पत्ता एक का फेंक दिस अंगद ह, तरुआ सुखा गे रावण के। माने अपन धाक, पहुँच, सोर्स, फोर्स बताए बर कि मेरा दरबार कैसा है और मेरी पहुँच कहाँ तक, मैं क्या कर सकता हूँ दुश्मन के लिए। मात्र दृश्य को देख करके ही दुश्मन बेहोश हो जाए, समझ जाए। अइसे रावण सोचे रहिसे, तो अंगद आने हिसाब लगा दिस, तोर बाप ल एके झन कहिके सुने रहेंव, इहाँ देखत हँव कई झन हे, कोन हरे असली? तब रावण कथे, बंद करो रे, बटन दबा रे। श्री रामचंद्र की जय। एक जगह प्रतियोगिता रामायण म मंडली वाले मन आखिरी गाना गइस, आखिरी गाना ऐसा जमे रहे, अउ तबलहा आँखी कान ल मूंद के जो वो बिधुन बजावत रहे, वो बने जमे हे कहिके, कहाँ जमे गा? जमे जमे पार्टी ल उखाड़ दिस के। अब निर्णायक मन सामने में बइठे रहे, वो मन कथे यार, अउ लाल पीली बत्ती जल गे, अउ पीली बत्ती जले कतको बेर हो गे, वो तबलहा देखबे नहीं करत हे। त निर्णायक मन फिर माइक मास्टर ल बोलिन, "ओ लाल बत्ती जला।" लाल बत्ती में घलो तबला बंद नहीं होवत हे। ओ इतना बजावे तबला, महूँ बइठे रहूँ पंडाल अंदर। ओ आँखी कान ल मूंद के, मुँह ल गड़िया के बजावे गा। हाँ। अंत में फिर माइक वाले ले इशारा करिन निर्णायक मन, पूरा माइक बंद कर के, पूरा माइक बंद कर, पूरा माइक बंद करिस ना, त झम ले जब पूरा साउंड सिस्टम बंद होइस, तब तबला आँखी उघार के देखिस, लाल बत्ती कब के बर गे रहे। अब उठे के बाद अपन मन लाल पीले होई, हाँ, भंडारा में। अइसने कोनो तबला बजाथे, तमाशा कर दे, एको नंबर नहीं पाए। लगन श्री रामचंद्र की जय। हो गे। तबलहा कोन हे? त पेटी मास्टर के बायां हाथ हे। एकर सेती एती बइठथे। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ। अब कोन मेर गाना रुक जाही, कोन मेर गाना शुरू हो जाही, ये ध्यान रखे लगथे तबलहा मन ला। अउ कहूँ पेटी मास्टर हे, अइसे अइसे करत हे। त वो देखही कहाँ लो, मुँह ल गड़ियाही ते नहीं गाय। मुड़ गड़िया के गाय बजाए के नो हे। बड़ारी बिलेसी मुड़ उठा के गाय बजाए के। लखन श्री रामचंद्र की जय। ए गोपी के गोपाल, अउ लाल अउ पीला एके बरोबर दिखत हे इहाँ ले। ए गोपी के गोपाल, तोरे बिन जिनगी अब तो कटे नहीं। हाँ, तोरे बिन जिनगी अब तो कटे नहीं। दिन हो गे पहाड़, सुरता के बदरी कइसे हटे नहीं। हाँ, सुरता के बदरी कइसे हटे नहीं। ए गोपी के गोपाल, तोरे बिन जिनगी अब तो कटे नहीं। हाँ, तोरे बिन जिनगी अब तो कटे नहीं। दिन हो गे पहाड़, सुरता के बदरी कइसे हटे नहीं। हाँ, सुरता के बदरी कइसे हटे नहीं। आवत रहिथे तोरे सुरता, आठों घड़ी संझा बिहनिया। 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 जाके मथुरा बसा डारे, कइसे के बिसारे सुधिया, रोवे नैना जोहे पैजनिया। कइसे के बिसारे सुधिया, रोवे नैना जोहे जीवरा होगे बेहाल, खोजे बन म गैया चारा चरे नहीं। हाँ, खोजे बन म गैया चारा चरे नहीं। जीवरा होगे बेहाल, खोजे बन म गैया चारा चरे नहीं। हाँ, खोजे बन म गैया चारा चरे नहीं। दिन बीते रैना बन के, जुग होगे कारी रतिया। दिन बीते रैना बन के, जुग होगे कारी रतिया। दिन बीते रैना बन के, जुग होगे कारी रतिया। दिन बीते रैना बन के, जुग होगे कारी रतिया। कैसे के बिसारे सुधिया, रोवे नैना जोहे पैजनिया। कैसे के बिसारे सुधिया, रोवे नैना जोहे पैजनिया। जाके मधुर बासा डारे, आवे नहीं एको पतिया। जाके मधुर बासा डारे, आवे नहीं एको पतिया। ए यशोदा के लाल, आंसू हर सुखा गे, आँखी दिखे नहीं। हाँ, आंसू हर सुखा गे, आँखी दिखे नहीं। ए यशोदा के लाल, आंसू हर सुखा गे, आँखी दिखे नहीं। हाँ, आंसू हर सुखा गे, आँखी दिखे नहीं। का जादू डारे, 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 तोरे बसुरी मा कन्हैया रे, सुन मन भागे, सुन मन भागे, कैसे मधुबन मा कन्हैया रे, सुन मन भागे। का जादू डारे, का जादू डारे, का जादू डारे, कन्हैया रे, सुन मन भागे, सुन मन भागे, मधुबन मा कन्हैया रे, सुन मन भागे। कैसे मधुबन मा कन्हैया रे, सुन मन भागे। कैसे मधुबन मा कन्हैया रे, सुन मन भागे। सियावर रामचंद्र की जय। भयानक शरीर राजा रावण के। अतके म अंदाज लगा लो गा सियान मन। रावण जब गुस्सा म रेंगे, त धरती ह हाले। एला तो बालकांड में तुलसीदास जी लंका वर्णन में लिखे हे, चलत दसानन डोलत अवनी। तुलसीदास जी स्वीकार करिस, काबर रावण स्वयं ये बात ला बोले, मेरे पग पग चलने से पृथ्वी धंस धंस जाती है, मात्र अट्टहास के करने से गर्भपात हो जाती है। ऐसे बोले गा रावण ह। तुलसीदास जी घलो स्वीकार करिस, नहीं गा, वो फेंकत नहीं रहिस रावण ह जबरन। हाँ, सही बात है, सही बात है। रावण जब रेंगे रिस भरा गुसिया के, हाँ, तो धरती लदलद लदलद कांपे। अउ लिखा है अरण्य कांड, जासु चलत डोलत इमि धरनी, अउ चढ़त मत्त गज जिमि लघु तरनी। मतवाला हाथी के सवार होए के बाद जइसे डोंगा डगमगाथे, ओसने रावण के रेंगे में धरती डगमगावे। ते रावण के शरीर भयानक गा। हाँ, 136 कोस के तो शरीर वाला कुंभकर्ण रिहिस, ओकर मंझला भाई, तो बड़े भाई कइसना रिहिस होही? हैं? अच्छा, अंगद जइसे पहुंचिस दरबार में, पूरा निशाचर मन खड़ा हो गे। अब झझक में खड़ा होइन। चाहे सम्मान म खड़ा हो, ठीक हे? आओ, झझक म काय खड़ा, सम्मान म काय खड़ा होही, ओमन झझके म खड़ा होय। राजा रावण कथे, "बैठो नालायक हो, मूर्ख हो, एक बानर के आने से इस तरह से खड़ा होकर के सम्मान कर रहे हो, हम आते हैं तो इस तरह से सम्मान देखने को नहीं मिलता।" कक्षा म गुरुजी पीरियड ले बर जाथे, जइसे ही जाथे त लइका मन पूरा खड़ा हो जाथे। हाँ, खड़ा हो जाथे। हमन 10वीं 11वीं में पढ़त रहन, त एक झन लइका चेतनते रहे, त गुरुजी ओला चाक में फेंक के मारिस, "खड़े हो। अभी तुम कहाँ गए थे?" अइसे कहिके। "अभी तुम कहाँ गए थे?" त हड़बड़ा जाय लइका मन, "मैं तो कक्षा में बैठे हूँ सर। नहीं, मैं कहीं नहीं गया था सर, यहीं हूँ।" "नहीं, नहीं, नहीं, तुम कहीं गए थे अभी।" माने ध्यान ह नहीं रहे तेन ल कहे गुरुजी ठीक बोले, जो मैं पढ़ा रहा हूँ उसमें तुम्हारा कोई ध्यान नहीं है, इसलिए कहना पड़ता है कि तुम अभी कहाँ गए थे। तुम कहीं नहीं गए थे, तुम क्लास में ही बैठे थे, लेकिन तुम्हारा मन कहीं गया था। उस मन को यहाँ लाओ और जो हम पढ़ा रहे हैं उसमें ध्यान लगाओ, क्योंकि ज्ञान के लिए ध्यान बहुत आवश्यक है और भक्ति के लिए भाव आवश्यक है। तो सज्जनों, राजा रावण पूछिस अंगद ल, हाँ, "कह दसकंठ कवन तैं बंदर।" कोई सम्मान सूचक शब्द नहीं हे गा। "कह दसकंठ कवन तैं बंदर।" त वो उधारी रखने वाला नो हे अंगद ह, तुरंत वो वाक्य ल पूरा कर दिस, "रामदूत मैं सुन दसकंधर।" हाँ, मैं रघुबीर दूत दसकंधर, जइसने म तइसने, जैसे को तैसा, टिट फॉर टैट। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ। पहले तो स्वीकार करें नमस्कार 10 भाल, दूंगा चार जवाब मैं जब है चार सवाल। सवाल। हे महाराज राजाधिराज, मैं दूत राम रघुवर का हूँ, युवराज देश किष्किंधा का, सुत बाली राज बानर का हूँ। ठीक है। अउ बताइस अंगद ह, मैं बाली के बेटा हूँ, राम के दूत हूँ। हैं पूज्य पिता के मित्र आप, इस कारण मिलने आया हूँ। अवसर विशेष के योग्य बात कुछ कहने सुनने आया हूँ। यह धरा धाम धन धान्य सभी, जाएगा रावण साथ नहीं। है यही समय यदि निकल गया तो फिर आएगा हाथ नहीं। इसलिए त्याग कर वैर भाव, उज्ज्वल मन का दर्पण करिए। कीजिए संधि रघुनायक से, सीता उनके अर्पण करिए। इच मेर के बोलत हंव टप्पा, अउ टप्पा इच मेर के गावत हंव, पीली बत्ती बर गे। अब जेन ह पिंवरा गे हे हरियर ह, तो पिंवरा गे तेन ह ललियावत देरी नहीं है। हो गे। एक भजन पुनः आप सबके चरण वंदन करते हुए अंगद के कहे के भाव हे, तोला हो गे अहम, अब तो चेत जा अधम, तोला हो गे अहम, अब तो चेत जा अधम। ए दुनिया म के दिन पुरही, दाना पानी हे तोर कम, ए दुनिया म के दिन पुरही, दाना पानी हे तोर कम। तोला हो गे अहम, अब तो चेत जा अधम, तोला हो गे अहम, अब तो चेत जा अधम। ए दुनिया म के दिन पुरही, दाना पानी हे तोर कम। ए दुनिया म के दिन पुरही, दाना पानी हे तोर कम। प्रभु दया के धाम हे, ओकरे तीर मा आराम हे। प्रभु दया के धाम हे, ओकरे तीर मा आराम हे। प्रभु दया के धाम हे, ओकरे तीर मा आराम हे। प्रभु दया के धाम हे, ओकरे तीर मा आराम हे। जेकर कृपा दया के बल म लंका तोर नाम हे। जेकर कृपा दया के बल म लंका तोर नाम हे। जेकर कृपा दया के बल म लंका तोर नाम हे। जेकर कृपा दया के बल म लंका तोर नाम हे। चंद कस उज्जर कुल म तैं कलंक झन तो बन, तोला हो गे अहम, अब तो चेत जा अधम। ए दुनिया म के दिन पुरही दाना पानी हे तोर कम, ये दुनिया म के दिन पुरही दाना पानी हे तोर कम। तोला होगे अहम, अब तो चेत जा अधम, तोला होगे अहम, अब तो चेत जा अधम। ये दुनिया म के दिन पुरही दाना पानी हे तोर कम, ये दुनिया म के दिन पुरही दाना पानी हे तोर कम। तैं ह मोर मान जा कहना, कहूँ दुनिया म हे रहना। तैं ह मोर मान जा कहना, कहूँ दुनिया म हे रहना। तैं ह मोर मान जा कहना, कहूँ दुनिया म हे रहना। तैं ह मोर मान जा कहना, कहूँ दुनिया म हे रहना। बेंदरा मन ल जानबे, कभू झन तिंवरा अउ चना। बेंदरा मन ल जानबे, तिंवरा अउ चना। बेंदरा मन ल जानबे, कभू झन तिंवरा अउ चना। बेंदरा मन ल जानबे, कभू झन तिंवरा अउ चना। झन अपेली कर, नइते होही तोर जल्दी दसकरम। तोला होगे अहम, अब तो चेत जा अधम। तोला होगे अहम, अब तो चेत जा अधम। ये दुनिया म के दिन पुरही दाना पानी हे तोर कम। ये दुनिया म के दिन पुरही दाना पानी हे तोर कम। तोला होगे अहम, अब तो चेत जा अधम। तोला होगे अहम, अब तो चेत जा अधम। दुनिया म के दिन पुरही दाना पानी हे तोर कम। दुनिया म के दिन पुरही दाना पानी हे तोर कम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। पतित